यह चैत के महीना में श्री रामचंद्र जी के भी जन्म भइल रहे। तो वह शुभदयाल कवि जी के माध्यम से उनकर जन्म के वर्णन कैसे कइल गइल बा, कैसे कैसे वही रुद्र शक्ति कंपनी के माध्यम से चैत गीत लेके उपस्थित बानी। जैसे आप सब होली गीत के आशीर्वाद प्यार देनी, उसी यह चैत गीत के भी आप सब प्यार आशीर्वाद बरसाई। जियत रह बाबू। आर्य धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में। आर्य धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में। ए चैते में लिहल राम जी जन्मवा चैते में। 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 धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में। धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में। धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में। लिहल राम जी जन्मवा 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 चैते में। देखी वहाँ के जन्म के वर्णन हमरे कवि शुभदयाल जी के माध्यम से कैसे कइल गइल बा। कैसे कैसे गह गह कर ताटे अवधन गरिया। अवधन गरिया हो अवधन गरिया। नाच ताटे दशरथ जी बान्ही के पगड़िया। बांधी के पगड़िया हो बांधी के पगड़िया। गह गह कर ताटे अवधन गरिया। नाच ताटे दशरथ जी बान्ही के पगड़िया। आगे आगे। अरे सोहर गवाए बाज बारहो बजनवा चैते में। सोहर गवाए बाज बारहो बजनवा चैते में। ए चैते में लिहल राम जी जन्मवा चैते में। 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 और बेटा राम जी का जन्म होता है, यहाँ बेटा टोला बजाई। संगे संगे मोहरा लूटा माए सखी बाबा पहले जन्मवा हो। संगे संगे मोहरा लूटा माए सखी बाबा पहले जन्मवा हो। आगे देखी कवि जी के माध्यम से का कहल गइल बा। काजी का कहल गइल बा। तीनों त्रिलोक रहे बड़ी हर साइल। बड़ी हर साइल हो बड़ी हर साइल।
जसही प्रभु के पाँव धरती पयाईल तीनों तिरी लोक बड़ी रहे हर साईल जसही प्रभु के पाँव धरती पयाईल और गावे शुभ दयाल रवि राम के भजनवा चैते में भैया और गावे शुभ दयाल रवि राम के भजनवा चैते में चैते में लिहल राम जी जन्मवा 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 चैते में धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में धन धन बाट कौशल्या जी के मनवा चैते में चैते में लिहले राम जी जन्मवा चैते में लिहल राम जी जन्मवा चैते में लिहले राम जी जन्मवा चैते में लिहल राम जी जन्मवा चैते में लिहले राम जी जन्मवा चैते में लिहल राम जी जन्मवा चैते में बोला बोला रामचंद्र भगवान की जय हो जय